वीर विक्रम बजरंगी कुमत कुमार स्मत के संगी कंचन वरण व्यास सीसा कानून कुछ मामा मामा तनी सा जगला में देरी हो गई रहती आज तमार ब्रह्मचर्य टूट गई रहती मामा। अरे हंस कह रहल बड़ा सपना में केहू के ब्रह्मचर्य टूटल बा आज ले जो टूट गइल रही। अरे कैसे ना टूटेला आज तो हमार टूट गई रहती ना मामा। का? हाँ अच्छा बुझ गई नी, मतलब वो दोनों चुड़ैलिया तहार सपना में आके तहरा के सतावत रहलिया का? हाँ। तब तो बहुत बड़ा बवाल बाड़ी दोनों सपना में भी आ रहल बाड़ी। हाँ। बवाली के दूर निकाले के पड़ी। एक काम कर, अपन अकील के अलमारी में से राम भट्ट कहवा? अरे अलमारी से निकाले खातिर। अरे वो अलमारी ना तब हाई वाला अलमारी से। अच्छा सुन हम बताओ तनी नू वही करे के बा। बजरंगी वो दोनों लड़कियन के संगे कुछ ऐसा करे के बा कि घर से फुरफुर फुरफुर फुर और फुरफुर फुरफुर फुर दोनों अपना पूरा पश्चिम रास्ता से भाग जाए। हनु और ना भागली तो हम दोनों के फुरफुर फुरफुर फुर फुरफुर फुरफुर आसमान में उड़ जाए। अब सब तहरा हाथ में बा, ठीक बा? का बुझले भाग जीबे हर बढ़िया से के पैसा खा के मुर्दा भी ना भाग पाएला। तू तभी जिंदा बाड़ा का जिंदा। बधाई हो बढ़िया सेठ जी। आप धन्य है प्रभु। अरे हम तो खुदे आवत रहनी है। आवत का हम तो खुदे भाग के बतावतानी। मतलब हम आधा रास्ता तक आ गए रहनी है। हाँ यह वाहवाही खातिर बहादुरी लूटे खातिर गप से हमरा के पकड़ ले। छोड़। अच्छा ठीक बाटे, जब तू आइले बाड़े तो पैसा लेके लोग बे चल निकाल। अरे महाराज जब देखा था पैसा पैसा पैसा। अरे पैसा कौन चीज है जब हम खुद आइल बानी। पैसा तो आदमी के हाथ के मैल होला। लेकिन जौन बात हम लेके आइल बानी वो बात सुने ना तो नागिन जैसा नाचे लागा। हमरा के बात में मत उलझाओ उड़ाए भान सिंह। चल तोरा जैसा आदमी बहुत देखला बानी हम। मतलब धनवान की बात बहुत बम्पर बा। सुना हमारे को दोस्त बाणे बस्ती के बीबी तिवारी उर्फ ब्रिज भूषण तिवारी। तो उनका से हमरा का लगाव बाटे? आई गलत कनेक्शन जोड़े क्या कोशिश करते रहे? कनेक्शन गलत नहीं खे, कनेक्शन बा। उनकर कनेक्शन हमरा से, हमार कनेक्शन रउआ से। राउर कनेक्शन हमरा से, हमार कनेक्शन उनकरा से। उनकर कनेक्शन हमरा से, हमार कनेक्शन रउआ से। उनकर कनेक्शन रउआ से, राउर कनेक्शन उनकरा से। उनकर कनेक्शन हमरा से, हमार कनेक्शन। कनेक्शन तो बहुत बड़ा बा, बहुत बड़ा कनेक्शन। कनेक्शन तो ऐसन बा कि रउआ सुनब तो सुनते रह जाई। सुनाई सुनावा। ब्रिज भूषण बाबा। ब्रिजभूषण जी का भाई डॉक्टर साहब? रउआ के बेटा भइल बा। जय शिव जय शिव। बेटा भइल बा का भाई? जच्चा बच्चा ठीक बा ना? लेकिन दुख के बात ये बा कि हमने के लाख कोशिश कइला के बाद भी हम आपके पत्नी के ना बचा सकनी। ये का बोलता नहीं डॉक्टर साहब? रुक जाओ बाबा। प्रणाम बाबा जी। खुश रहा। राउर आशीर्वाद से हमरे घर में लइका भाई। हमरा पता बा लेकिन तू अपन बेटा के मुंह ना देख सकेला। कहा? गुरुजी ई का कह रहल बानी? हम सही कह रहल बानी। राउर कुंडली में बहुत बड़ा दोष बा। अगर रउआ अपन बचवा के सही देखल चाहता नहीं तो ओकर मुंह 25 साल तक मत देखब। का 25 साल? हाँ 25 साल। यही में राउर और राउर संतान के भलाई बा। सुखी रहा।
जीजा जी आपका बच्चा। ननकू, किस्मत हमारे साथ ऐसा खेला खेली हम ना जानत रही। तोहार बहन चल गई। अब हमार बेटा के पाले पोसे की जिम्मेदारी तोहार है। एकरा के संभाल के पाला पोसा। जीजा जी ये हमार बहन के इकलौता निशानी बिया। एकरा के हम बहुत लाड प्यार से पालब। एकर लालन पोषण ही हमार जिंदगी के असली मकसद होई। एकरा के हम ऐसा संस्कार देव कि जमाना देखी। में हमार कौन फायदा बाटे? दूर दूर जा फायदा निकले का। अरे महाराज इतना सब रउआ के दिखा देनी, बता देनी, समझा देनी, तब रउआ के कोनो फायदा नहीं नजर आवा। सीधा सा बात बा। अरे भूषण बाबा के बेटा से हमार बेटी के शादी हो जाई तो हम भूषण बाबा के हो जाए समधी, और उनका समधी होके के मतलब भइल कि हम ऐसे ही ऑटोमेटिक करोड़पति हो जाए। ये सर हमके कहीं लॉलीपॉप से निके दिखावत बा, धर्म संकट में डाल के फंसा रहल बाटे। वैसे जौन मुर्गी में अंडा देवे के संभावना होगी ओकरा गर्दन पर छुरी ना चलावे के चाहिए। एक्सक्यूज मी सेठ जी, हाउ आर यू थिंकिंग? कुछ ना। वैसे परसों दिन का है? मंगलवार यानी हनुमान जी के दिन। ओही दिन भूषण बाबा के लड़का के 25 साल पूरा होके जा रहल बा। यानी ओकर जन्म हनुमान जयंती के दिन भइल। अबे कटहर पेड़ पर लटकल नहीं थे और हाथे में तेल लगा के बात कर रहल बा। कहीं सरवा हमके फंसावे के प्लानिंग नहीं करत, लेकिन हमरो नाम हलवड़िया सेठ है। सेठ जी हाय देखी, गूगल बाबा एकदम सही बताओ ताड़े। ब्रिजभूषण जी एकदम करोड़पति आदमी हुए, इनसे कनेक्शन जुड़ने में ही फायदा बा। अच्छा चल जो, तोरा बहाना तुमको विश्वास नहीं है, तो हमरा आदमी कहला पर तोरा विश्वास कर रहल बानी। सीधा साधा आदमी को लोग भरोसे नहीं खे करत, लेकिन साच के आँच का। वैसे भी सोचा तारा का कि रउआ से करोड़ों रुपया लेके सूद ब्याज पर चला दी, आ रउआ के करोड़पति, अरबपति, खरबपति, रोडपति बना दी। तोरा मुंह में घी शक्कर, लेकिन जवान से नहीं फिर तू। पक्का पक्का। पैसा निकाल। इला सेठ जी ले, और चाहिए बोल। ये उदय भान, ये इन्वेस्टमेंट वाला प्लान सिर्फ हमरा कहीं चाहिए, ना तो तोरा छोड़े ना मुआ देम। अरे वाह बिटिया वाह, इतना बढ़िया तहार पसंद बा बजरंगी बाबू। अरे भूषण बाबू के हम समधी बन जाती तो हमार जीवन धन्य हो जाई। लेकिन का बाबूजी? बिटिया, कहाँ भूषण बाबा राजा भोज आ कहाँ हम गंगू तेली। अरे केहू के साथ उठला बैठला से, खैला पीला से केहू केहू के बराबरी ना न कर ली। लेकिन बाबूजी, हम उनका से सच्चा प्यार करेनी। बाकी प्यार में अमीरी गरीबी ऊंच नीच कौना काम के? हाँ बेटा हमारे को बात माना,
बजरंगी बाबू के तू भूला जा आ दूसरा कोनो लड़का से बियाह कर ला। उदय भान जी हाँ बैठल जाओ। प्रियंका बिटिया के खुशी के ख्याल रखी उदय भान जी। इनके शादी इन करा के मर्जी से होके के चाहिए। हाँ फोटो दिखाई ली। जाना तारा के है? बजरंगी बाबू। उठ उठा ले आओ। जहां तक रहल बात हमार और हमार बेटा के, तो हमरा के प्रियंका नियन पतो हमरा के चाहिए। हाँ जी। हम तो प्रियंका बिटिया के कब से मनी मन आपन बहू मान चुकल बानी। उर्वशी। जी मालिक। उदय भान जी और बेटी प्रियंका, रात बहुत हो चुकल बा तो ये लोग खाना यहीं खाएं। हाँ तू खाना लगा दा, हम आवतानी 5 मिनट में। हाँ जी। फ्रेश हो गई। इहमे कौन नवा बात बा? इहे तो रोज कौनो न कौनो आवते जात रहल। कंट्रोल। लेकिन बाबूजी हमरा के एक बात बताई, रउआ के ये सब नाटक करे के का जरूरत रहे? अरे पगली, भूषण बाबा के बेटा के आपन दामाद बनाए खातिर लंबा लाइन लागल बा। सभे चाहता उनकर दौलत हड़पल। बेटिया हमहू तुम्हार बाप है ना, हमहू चाहते हमार बेटी के एकदम चकाचक हो जाओ। पच्चीस साल बाद ही घर में आयल बनी। ई घर के चारों तरफ दीदिया के याद बसल बा। अब आ गईला ना तो अपन दीदी के रोज याद कर लिहा। उर्वशी। जी मालिक। इनसे मिला, यह तोहर छोट मालिक। छोटे मालिक के केहू के नजर ना लागे, बुरी नजर वालन के मुंह करिया हो जाए। हाँ। बेटा सच कहीं, तोहरा बिना ये बड़ घर भी बहुत छोट और सूना लागत रहे। अब तू आ गईला तो ये घर के उदासी अब धुआं जैसा उड़ जाए। ये तोहार घर, तू संभाल। हमार का, हमार तो उम्र दिन पर दिन बढ़ते जा रहा बा। अब तू ही संभाला सब राजकाज। चला चल के तोहार तोके कमरा दिखा दी। जी बाबूजी। जैसने चाहे वैसने व्यवस्था कर लिया। ठीक बा। चला। हाँ। सामानवा लेके आवा। जीजा जी, बजरंगी। अरे लागत है अब हिले तो कुंवारे हो। बाकी हम तो कुंवारे मरब, काहे कि हम कुंवारे मरे के सर्टिफिकेट ले ले बानी। ऊ कैसे जी? वैसे जी कि हम ब्रह्मचर्य जीवन के दीक्षा ले बानी, तो हमरा से थोड़ा दूर रहो। लेकिन अब हम रउआ के कुंवारे ना मरे दे, ये हमार जिम्मेदारी है। वैसे हमार नाम उर्वशी है। राउर? हमार नाम ननकू पांडे। अभी मत पूछिया कि के रख लेबा, काहे रख लेबा, हम ना बता पाइब। हाँ हतना बता सकता नहीं कि घर के जो मालिकार बारे उनकर हम इकलौता साला बानी, ननकू पांडे। ए ननकू। हाँ जीजा जी बुलाओ ताड़े, जाई ना जीजा जी।
मतलब अब हमार मालिक के साला बने हमारे हुजूर आला। समय आ गइल बा समझदारी दिखावे के, दिमाग से काम करे के पड़ी, लेकिन ध्यान रहे। का भइल बाबूजी? ब्रिजभूषण तिवारी अपन लइका के लेके आ गइल बाड़े। शादी ब्याह के बात तो चलल बा, लेकिन वो बात पकवा रंग में तब रंगाई जब बजरंगी तहरा करीब आई। लेकिन बाबूजी हम बिटिया, शादी ब्याह जीवन भर के सौदा होला, और जब तक बजरंगी तोहरा करीब ना आई, रिश्तेदारी के सवारी आगे कैसे बढ़ी? तू का चाहताड़ू कि बजरंगी के जीवन में कोनो ऐसन लड़की आ जाओ जौन हम दोनों बाप बेटी के जियल मुहाल कर दे? ना ना बाबूजी, ऐसन मत कही। हम ऐसन कबो ना होके दे। वेरी गुड बाबा। खुश रहो। अब हम जैसन जैसन कहतानी वैसन वैसन कर जा, और देखा उदय भान के कमाल। बजरंग बली के भक्त के साथ छड़खानी करे के हिम्मत करे वाला सीधा सीधा सामने आबा, छुप के कायर वार करेला। भूत पिचास निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। हे बजरंग बली हमारी रक्षा करी। हे बजरंगी, लेकिन इतना सवेरे सवेरे क्या आई? भला आवे वाला के रोक सकेला? हम कौनो भूत पिशाच नहीं खी, हम तो सुंदरता के जियत जागत मूरत है। वैसे तू कबू लड़की के ठीक से करीब से दिखले बड़ा? हम राम राम। हे बजरंग बली, सवेरे सवेरे लड़की के दर्शन हो गए। पता ना दिन कैसन गुजरी। लगता कि कोनो पापी आत्मा के साया हमरा ऊपर पड़ गइल बा। आत्मा तो मरला के बाद भटकेला, हम तो वही जिंदा है। एक बात बतावा, तू लड़कियन से काहे इतना छटकेला? हाँ छोड़ हमरा के। राम राम। छी छी छी, तू हमरा के छू के अशुद्ध कर देलू। अब जब तक हम पूजा पाठ ना करम, 15-20 बार नहाइब ना, तब तक हम शुद्ध ना हो पाए। हे हनुमान जी हमके क्षमा कर दी। अब तक आदमी अपना घर में भी सुरक्षित नहीं थे। राम राम राम। जय हनुमान ज्ञान गुण सागर जी के पिस्तौल लोग। एक ही तो लड़का, वो भी ब्रह्मचारी, हमार वंश कैसे आगे बढ़ी? हे भगवान मदद करा कुछ तो। क्या करी? ए ननकू। हाँ एने आवा। का बात बा जीजा जी? बात ऐसन बा कि एगो बाप खातिर ई बात के कोनो गारंटी नहीं खे कि वो अपन बेटा के मन के बात समझ ले बा। अरे ऐसन कोनो बात नहीं खे जीजा जी। अरे अपन बजरंगी तो खुलल किताब बा, केहू भी पढ़ सकेला। मन के सच्चा और धुन के पक्का, नो लटर नो पटर। बुझनी? तू एक काम करा, का सब काम छोड़ के बस ई पता लगावा कि बजरंगी के प्रियंका से छटके के पीछे का कारण बा। अरे कहीं उनकर जिंदगी में पहले से कोनो लड़की तो नहीं खे? अरे देखा, जासूसी करा, प्राइवेट जासूसी, छानबीन करा।
अरे लड़का सयान हो गई बा, समझल करा बात के। अरे जीजा जी ऐसन कैसे हो सकेला? एकर मतलब ई भइल कि हमार परवरिश में कोनो भूल रह गइल बा हनु। अरे ब्रह्मचारी मामा के ब्रह्मचारी भांजा लड़कियन से तो हमेशा दूर रहेला महाराज। अरे जवान लड़की में जवान लड़का के इंटरेस्ट होके के मतलब जिंदगी की गाड़ी ननकू एकदम सही टंच चल रहल बा। अरे जीजा जी रउआ तो एक के लड़किया के पीछे उजड़ाइल बानी। अरे हमार भांजा के पीछे एगो अरे 1000 लड़कियन पागल होकर ओकरा पीछे पड़ल बिया। अरे हमार भगिना के लड़की लोग से का मतलब? बजरंग बली के भक्त बा, लड़कियन से दूर रहेला। हम तो बस एके गो मंत्र देले बानी, जय श्री राम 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 जय। एकदम लाल बाबू हवे का? अरे जिंदगी भर हमार लड़का कुआरा रही, अरे पंच के डुबावे के फिराक में बड़ा। अरे जीजा जी रउआ इतना काहे चिल्लात बानी भाई? अरे हमरा कहे के मतलब रहे कि आज के जमाना में बहुत सारा कुंवारा कुंवारी लड़का लड़कियन देश के प्रधानमंत्री राष्ट्रपति बन रहल बा और रउआ बियाह के पीछे पड़ल बानी। अरे मोरी माई का करी तोहार समझ में नहीं के आवत। ई बाड़े ईर घाट, हम बानी बीड़ घाट। ना पटी भागे के पड़ी। कहाँ गए लड़कू? कहाँ गए? अरे देखा एगो अंदर सन्यासी एगो बाहर सन्यासी। हमरा के तो लगा था कि घर हमार आश्रम ना बन जाए। जय श्री राम। उदय भान बाबू, ये बात तो सच है कि हम रउआ के बिटिया के साथ शादी के जवान देले रहनी, लेकिन हमरा के का पता रहे कि हमार लड़का नाकारा मामा के साथ रहकर होकर फोटोकॉपी हो जाए। अब भूषण बाबा टेंशन के ऐसी के तैसी टेंशन मत लो, जग जाहिर बा महाराज। कितना ब्रह्मचारी आइल गइल। मेनका के आगे त विश्वामित्र जी के ब्रह्मचर्य भस्म हो गए। त बजरंगी कौन खेत के मूरी बा? चिंता मत करिए बाबा, जानता नहीं बजरंगी बाबा के स्वभाव ऐसा हो गए बा। हमरा के तो लग रहल बा कि वो हमार बेटा के परवरिश के बहाने बिगाड़ देले बा। अरे समझ में नहीं के आवत कि का करी। दूगो हमरा लगे बाड़ी से का लड़की बजरंगी बाबा के ब्रह्मचर्य ऐसे ही तोड़ दिहन सब खाटा खाट। लेकिन उदय बाबू वो बिठाई कहवा? बाबा वो हमरा पे छोड़ी, जहाँ होई न अगर पता लगा ले हम, ठीक बा? तोरा भाई के सॉरी ब्रेक लागल लेकिन टाइम पे ना लागल। और टाइम पे ब्रेक ना लगला से ए दुनिया में सबसे ज्यादा एक्सीडेंट हो रहल बा और टाइम के ए जिंदगी में बहुत बड़ा महत्व बा। ओके गुड बॉय। ई बाड़न इनकर ब्रह्मचर्य तोड़ेंगे। पप्पू पोपट नो नो पप्पू करामाती। इनकर ब्रह्मचर्य बहुत पहले ही टूट चुकल बा। ओके इनकर बेटा के ब्रह्मचर्य तोड़े के बा। अरे गोबरदास,
जवन आदमी के ब्रह्मचर्य तोड़वावे के बा ओके आदमी साथे साथे लेके घूमी का बकलोल कहीं अरे तो केकरा के लेके घूमी हमारा के लेके घूमी का अरे मतलब कि जेकर ब्रह्मचर्य तुड़वावे के बा ओकरा के हमरा से मिलवावा त लोग पहले बात के समझा अरे पहले ही मिलवावा पप्पू ई का करतो खड़ा हुआ बात के समझतानी ऐसे बैठ के हाँ यह समझतानी कि तू नर और तू मादा 4 लोग मिल करके एक ब्रह्मचारी के ब्रह्मचर्य ना तोड़ पाओले कौनो बात ना हम तोड़ब और लड़कियन से दूर दूर रहे वाला ऊ ब्रह्मचारी के अगर लड़कियन के बीचे में बैठा के हम ताधिन ना करवाईनी ता हमरो नाम भी पप्पू पोपट ना अरे करामाती तो आगे के प्लान बतावा सुनो बताओ बुझ गई नी ये सब बात हमरा समझ में ना आई समझ में आ गए वेरी गुड आगे तब काम पे लग जाता नहीं जानुमान ज्ञान गुण सागर के कपीस लोक जागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत महावीर बजरंग का बा हो मिठाई बा ना तका बा सांप जितना मन करे उतना चीख चिल्लाला ब्रह्मचारी जी ई पिटारा में जौन 150 साल पुरान जीवदान बैठल बा ना जब चुम्मा ली है समुद्र नियन साफ हो जाई बा बात तो तू हीरोइन जैसन कर रहल बाड़ू लेकिन काम विलन वाला कर रहल बाड़ू ई बात ठीक नहीं खे हाँ? अहिंसा के बात करो हिंसा के राह पे मत चलो जिंदगी बहुत अनमोल होला पहले ही बताओ तहार इरादा का बा इरादा तो बहुते नेक बा हम तोहरा के अपन जीवन साथी बनावल चाहत बानी वैसन काम न सोचे के चाही जो काम न हो सकेला हम ब्रह्मचारी हैं बाल ब्रह्मचारी हमार ब्रह्मचर्य केहू न तोड़ सकेला तहार ब्रह्मचर्य के घमंड के चूर चूर ना कईनी ना तो हमार नाम भी उर्वशी ना चैलेंज करे से पहले सामने वाला के ताकत के अंदाजा लगा लेवे के चाही सांप डराइले वो न तो हम डराए वाला आदमी नहीं खी तो पहले हमार भी ताकत के अंदाजा ले ला वीर ब्रह्मचारी ज्यादा जिद ना करे के चाही अब तोहार नाम का बा उर्वशी उर्वशी अहिजा बा सांप ओइजा बा कबूतर बुढ़बक के मालूम है नहीं के कि एमे कुछ नहीं के बा राम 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 दूर हटा बचाए प्लीज बचा ला हमार मामा हमार जबरदस्ती शादी ये बजबजाइल बुढ़वा के साथे करावे चाहतरन और ये सब हमार मामा के गुंडा हवन जे शरण में आ जाए होकर मदद करे के चाहिए सच्चा ब्रह्मचर्य के ये पहचान बा बतावा भला इतना सुंदर और सुशील कमसीन लड़का से तोहर ब्याह करा रहल बानी अरे तोरा पीछे भागत भागत हमर सांस फूल गई तोहार तो सांस फूलत बा हमार तो तेल निकल गई अरे मामा तारा के शर्म आवे की चाहिए शर्म ये लड़का हा ये तो 80 साल के बुढ़ा हा और एक बात तू कान खोल के सुन ला हम शादी वादी ना करब हम केहू से प्यार करी ले तू केकरा से प्यार करेलू इंद्रा से इंद्रा से ये तो हम
हवन हमार जिंदगी के प्यार, हमार जिंदगी के बहार। अरे झूठ बोले से अगर केहू के भलाई होके तो झूठ बोल देवे के चाही। तार माई बाबू ही ना सिखेले का? अरे बोला रे बकलोल, एकदम मुतले हुआ का? अरे ना तो हमार शादी बुढ़वा से हो जाई, बोल ना। हम तुम्हें चाहते हैं ऐसे जैसे मरने वाला को जिंदगी चाहिए जैसे। देखता ये बुढ़वा के तन को इरादा तोहरा के ठीक लागत बा? हाँ कैसन मरद हुआ तू? हाँ ये ठीक कह दिया, हमने एक दूसरा से प्यार कर ली जा। लेकिन ये सफेद झूठा ही बात याद रखियो। हाँ ठीक बा। हाँ हमरा से का मतलब, तुझे कहला सब लोग सुन ले बा। अब तू जाना तार काम जाने। अरे चेहरा मोहरा से तो एकदम खानदानी लग रहा बा। हाँ हमार बाबूजी के नाम। हाँ बाबूजी। हाँ देखा आ गइलन। हाँ ये हमार बेटा है। हाँ ये हमार बेटा बजरंगी हवन। अरे धन्य हो भाग हमार कि इतना सीधा साधा मामा के भगनी के बियाह इतना बड़ घर में हो रहा बा। भाग भाग अगले के जो हमार भगनी के भाग खुल गई। हम जाते नहीं। बेटा। हाँ बाबूजी। तू तो लड़कियन के देख के ऐसे बितकत रहे जैसे सांड लाल कपड़ा देख के बितकेला। फिर ई सब का? अरे बाबूजी हम तो लड़की के जानबो न करेनी, बिना इजाजत के हमरा से के चिपक गइल आ कहतिया कि हमार मामा हमार शादी एगो बूढ़ा आदमी से करा रहल बा, हमरा के बचा ला। हाँ बेटा पप्पू के हम अच्छे से जानीला। अब यदि ओकर भगनी फिर से ओकर घर जाई तो वो कोनो दूसर बूढ़ा आदमी से एकर प्यार कर दी, एकर जिंदगी बर्बाद हो जाई। पपुआ पैसा के बड़ा लालची हवन। बेटा देखा, अच्छा आदमी के एगो फर्ज होला कि वो अच्छा सोचे और अच्छा करे। जब तक की लड़की के कोनो अच्छा लड़का ना मिलत तक काहे ना एकरा के अपने घर में सुरक्षित रख लिया जाए। अरे समय देखे के बाद जब अच्छा लड़का मिले तब ब्याह कर दिया जाए। हे बजरंगी बोला ठीक बा बाबूजी, जैसन रवा की मर्जी। लेकिन ये लड़की हमरा के छू दे ले बिया, अब फिर से पूजा पाठ करके हमके 10 बार नहाए के पड़ी। हाँ हाँ तू चला घरे चलल जाई। हाँ चली। ए हे बजरंगी इनहू के तो साथ ले ला। हाँ चली चली, सबके लेके चली, जकरा जकरा मन बा सबके लेके चली। लेकिन जल्दी आई बैठी। शंभू गाड़ी बजरंग बली ये लड़की हमके अशुद्ध के दे ले बिया। बोलो केसरी नंदन, बोलो केसरी नंदन, बोलो केसरी नंदन, बोलो केसरी नंदन। सागर जय कपिश लोग बजरंगी। जी बाबूजी। हाँ बेटा हम कब से देख रहल बानी कि तू जब भी पैदल कहीं घर से बाहर निकलेला कोनो ना कोनो परेशानी खड़ा हो जाला। अरे जेकरा घर में गाड़ी होके चलावे के आवेला वो आदमी अगर पैदल घूमी तो भारी बड़ा गलत संदेश जाला ना। चला तो के मंदिर हम गाड़ी में लेके चला। अरे ना बाबूजी हम पैदल चल जाए ना, मंदिर जाए खातिर गाड़ी के का जरूरत बा? अब पैदल चला से कसरत भी हो जाला। बेटा तू अपन बाप के बात टाल रहल बाड़ा ना। ठीक बा, हमके पता तू हमके सजा दे रहल बाड़ा। झूठा। बचपन में हम तो के अपने साथ ना रखनी है, तू हमके सजा दे रहल बाड़ा। अब का करती बाबू? रोई ना बाबूजी, ना बाबूजी, बाबूजी ना ना बाबूजी, ऐसा कोनो बात नहीं के। लाई दी चाबी दी। हाँ, रोई मत ना बाबूजी, दी चाबी दी। आई चला। बेटा तू बड़ा लोग कैसे गाड़ी चलावे ला हो?
तू बड़ा लोग कैसे गाड़ी चलावे ला लोग हो? तोरा के दिमाग को तो और हो और नजर का तो और बा। यही से कहिला कि जमीने पे चलो, लेकिन ना बड़ा लोग के इज्जत चल जाए। अरे ये अमीर आदमी ये कहेलन मुंह का देखत बड़ा, उठाओ और ले जा हॉस्पिटल। हमनी के भरोसे मत रहा। हमनी के पैदल चले वाला आदमी भला का करी? कैसा है? सही कहता रे। देखा ज्यादा टाइम बर्बाद मत करा, ना तो सीधे दरोगा से भेंट होई थाने में। हे बजरंगबली सब का हो रहल बा हमरा साथे? बाबूजी हम काले रहनी, हम गाड़ी पर ना बैठा, देख लेला हो गेल हमार गला दशा खराब। अब लग गेल 12 के भाव। क्या है? अरे देखा 11-12 जिन करा, सीधा एक अस्पताल लेके चला। हम लेके जाता नहीं, दवाई हम कराइब नु। अरे कैसे होई दवाई? कैसे जब जान चल जाए तब? अरे चेहरा नीला पड़ गए चेहरा। अरे आराम से हाथ छोड़ता नहीं, चुप हो जा। बेटा एकरा के घरे लेके चले के बड़ी। हाँ अस्पताल लेके जाइबा ना तो तोहरा के एक्सीडेंट के केस में पुलिस पकड़ ली। पुलिस क्या करी? बोला बेटा क्या करी? मान जाओ बेटा, छूला बेटा, मान जाओ। आजा पुलिस। अरे ना रे दुष्ट प्राणी, पुलिस काहे बुलावत आले? हम ही लेके जाता नहीं ना। ए बाबूजी उठाई। हाँ। हे बजरंगबली ये सब का हो रहल बा हमरा साथे? हमके कुछ नहीं के समझ में आ रहल बा। हम लड़कियन से जितना दूर भागल चाहतानी उतना ही चिपकल जात बाड़ी सन। अब तो घर में दू गो मुसीबत आ गई। का हुई हमार? हे बजरंगबली अब तू ही हमार सहारा बड़ा। हे बजरंगबली तू ही अब कुछ करा। हाँ? हम कहाँ बनी? हम क्या हैं? आप कौन? और इस घर की करबा? हाँ बेटा ये हमार घर है। और ये सब लोग क्या है? गौर से देखी इनके रखे पहचाने की कोशिश करी, कुछ याद आई? चाय दीना मामा, जब नहीं खे याद रहल बा तो इतना प्रेशर काहे डाल रहल बाड़ा? जाय दीना। बजरंगी बेटा हाँ बहुत बड़ समस्या हो गई बा। समस्या? लागत बा एकर याददाश्त चल गई। अब तो एकर घर के पता भी नहीं के चलल। हाँ कोनो बात ना, आदमी के मुसीबत में घबराए के ना चाहिए। पुलिस के पता लग गई। अरे नहीं पुलिस के पता लग गई तो ननकू बवाल हो जाई। अच्छा इनके यहाँ गुप्त रूप से रखल जाओ, हो सकत बा एकर याददाश्त वापस आ जाए। एक्सक्यूज मी, ये लड़की घर में रही यही में सबकर भलाई बा। वैसे गाड़ी ता तू ही चलावत रहला ना, तो एक्सीडेंट भी तू ही कैला। तो जेल जाए के पड़ी। जाए पड़ी। ना। अरे हाँ ना के मतलब ही भाई कि जेल जाए के बा, और ना के मतलब जेल से आवे के बा, राइट? अरे ननकू जेल नहीं। 1 2 3 4 5 6 6 आदमी के अलावा केहू के पता ना चले के चाहिए। यही में सबकर भलाई बा। मामा हाँ भांजा का समझ गई नहीं। निकल ला। उर्वशी जाके मैडम के गेस्ट रूम तैयार करा। अरे चल जो ना। हाँ मालिक। बेटा तोहनी लोग के अपन घर में तो ले आई नहीं, अब आगे के काम तोहरे ऊपर बा। हमार बेटा के ब्रह्मचर्य टूटे, हमार सपना के याद रखिया। खुश रहा। चलिए उदयबान बाबू। सुना हाँ केहू के पता ना चले के चाहिए कि हमनी के एक दूसरा के जाने ली नहीं के पता। और ई बात के हमनी दोनों के ध्यान रखे के बा। तू जाके फ्रेश हो जा और ऊपर छत पे मिली है, ठीक है?
वीर विक्रम बजरंगी कुमत निवार सुमत के संगी कंचन वरण व्यास शीर्षा कानून कुछ मामा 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 तनी सा जगला में देरी हो गई रहती आज तमार ब्रह्मचर्य टूट गई रहती मामा। अरे हंस कह रहल बड़ा सपना में केहू के ब्रह्मचर्य टूटल बा आज ले जो टूट गइल रही। अरे कैसे ना टूटेला आज तो हमार टूट गई रहती ना मामा। का हाँ अच्छा बुझ गई नी मतलब वो दोनों चुड़ैलिया तहार सपना में आके तहरा के सतावत रहलिया का? हाँ उहे दोनों रहे। हनु हाँ तब तो बहुत बड़ा बवाल बाड़ी दोनों सपना में भी आ रहल बाड़ी। हाँ ई बवाली के दूर निकाले के पड़ी। एक काम कर अपन अकील के अलमारी में से राम भट्ट कहवा? अरे अलमारी से अकल निकाले खातिर। अरे वो अलमारी ना तब हाई वाला अलमारी से। अच्छा सुन हम बताओ तनी नु वही करे के बा। बजरंगी वो दोनों लड़कियन के संगे कुछ ऐसा करे के बा कि घर से फुर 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 और फुर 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 दोनों अपना पूरा पश्चिम रास्ता से भाग जाए। हनु और ना भागली तो हम दोनों के फुर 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 आसमान में उड़ जाए। अब सब तहरा हाथ में बा। ठीक बा? बेटी बेटी कहाँ जाताड़ू? बाबूजी हम बजरंगी से मिले जा रहल बानी। हम कल रात में एगो बहुते बुरा सपना देखले बानी कि बजरंगी के दूसरी लड़की से ब्याह करे जा रहल बाड़न। सपना सपना वपना कुछ ना होखेला। अभी वो दोनों लड़कियन के काम करेदा। बजरंगी के ब्रह्मचर्य के हांडी जब फूटी ता तू एंट्री मरिहा रवीना टंडन के जैसन। कहे कि बजरंगी तोहार बा और तोहार ही रही। बाबूजी कहाँ रहलू? सुना अब तक तो सब कुछ ठीक ठाक चल रहा बा लेकिन पता ना आगे का होई। भगवान के कृपा रहल तो आगे सब ठीक ठाक होई। लेकिन हमार तमन ये सब उल्टा सीधा काम से एकदम उछल गइल बा। ढेर दिन तक गलत रास्ता पे ना चल सकेली। और हाँ ये हमार आखिरी काम है। एकरा बाद हम एकदम से अपन कान पकड़ लेनी। वैसे भी ई कटीला राह पे अपन खुशी से के चलल चाहेला। मजबूरी जौन न करा दे। सुनो ई काम ना एक बार ठीक ठाक से हो जाए और पैसा वैसा सही से मिल जाए तो हमनी के दूर कहीं जाके सेटल हो जाए। तू का कहता रू? एकदम ठीक बा। तू दोनों जनी एक दूसरे के पहले से जाने लू का? ना जी ना हम तो पहला बार यही जा मिलनी है। यही जा ही। हाँ ता इतना घुल मिल के कैसे बतिया रहल बारू जा? हो न हो चाहे दाल में काला बा न तो सीधे काला में ही दाल बा। उर्वशी कुछ तो कुछ गड़बड़ बा। बहन का सोचा तारू? हमनी के तो लड़के हैं जा और ये अनजान जगह पे हमनी दोनों नया नया आयल बानी तो तनी परिचय बढ़ावत रहनी। अच्छा ठीक बा बहनी गुड नाइट। अगर नाम का बताऊनी है मेनका। और तहार नाम? पता नहीं के। गुड नाइट। भगवान बचाला। अरे हमरो नाम उर्वशी है ध्यान से सुन ना लो। ये लड़कियन के आवे से पहले कोनो समस्या ना रहे। मामा जी के बात भी सही बा। आदमी अपना मर्जी से घर में लाई ओकरा आसानी से भगावल भी तो ना जा सकेला। राम राम श्री राम जय श्री राम। दूर होके बात कर दूर होके। कहाँ जा रहल बानी? कहीं ना बस ऐसे ही घूम रहल बानी। अरे कहीं ना दूर होके बात करा। हम चलब। मन बता चला अपना पैर से चलबो हमरा पैर के का दिक्कत होई? चली। शायद रास्ता में कुछ देख के तुम्हारी याददाश्त वापस आ जाए। तनी दूर रह के बात करो। ठीक बा। कुछ याद आ रहल बा? रोड पेड़ पौधा मकान सब देख के कुछ हैं? ना ना हमरा के कुछ भी याद नहीं किया बता। ये भगवान का करी एकरा तो कुछ याद नहीं किया रहल बा। हमार दिमाग खराब हो रहल बा। हम कब से दिमाग पे जोर डाल रहल बानी लेकिन एक बात समझ में नहीं ख्याबत कि तोहनी लोग हमनी के एजा बांध के काहे रखले बाड़ा? हाँ
काहे से कि दिमाग पे ज्यादा जोर देला से ना शरीर में जौन भी बीमारी होला वो दिमाग के ज्यादा इस्तेमाल कैला से होला। वाह, तब वो इतना गलत काम कर रहा बाड़ा। तू क्या हुआ गुंडा भाई? वाह, अब अहिन के तू सही सवाल कैला। बताओ तनी रे, हम हैं मशहूर किडनैपर छप्पर सिंह। छप्पर सिंह? आगे के बाद हमार सहयोगी खंबा सिंह बताइए। हाँ, बताओ। हमनी के अमीर बाप के बेटा बेटी का अपहरण करके सिर्फ 15 लाख रुपया के डिमांड करीला। बाकी महंगाई कितनो बढ़े हमनी के कोनो फर्क ना पड़ेला। और अगर ना दी है बेटा तू तो गईला यमनगरी खचाक हमार वसूल बा कि हम पार्टी के 3 बार फोन करीला और अगर बात ना बनल तो समझ ले ओकरा के ओकरे हाल पे छोड़ दीला। मोबाइल मोबाइल बा? अरे तोहरे पास? हमरा पास कहाँ से हुई मोबाइल? ए मोबाइल नहीं खाता का बा? ए केकरा पास मोबाइल बारे? हमरा पास बा सरकार। तोरे पास बा? वाह, हमार मोबाइल तोहरे पास कैसे आ गइल रे? हाँ, फोन लगा बतानी। और सुन, तू अपन बाप के नंबर कंफर्म कर। एक बार सुन, 7919420921। नंबर सही बा? बताओ जल्दी। और अगर इनकर बाबूजी तोहरा के पैसा ना दिए और तू इनकरा के मार देबा तो उसे तो के का मिली? कभी ई बारे में विचार कइले लोग? विचार करे के कोनो जरूरत नहीं है। अगर वो पैसा ना दी है तो उनका के उनकर बेटा ना मिली। अरे भाई, इतना दूर के काहे सोच रहल बाड़ा? तू फोन करा, तोरा के तोहार मेहनत दाना मिल जाए। अरे ई का बोलत बानी? ठीक बा, हम लगा बतानी। लागल। हाँ, हम किडनैपर छप्पर सिंह बोल रहा बानी और तोहार इकलौता औलाद हमार कब्जा में बा। का भाई? सरवा औलाद के नाम सुन के तो फोनवे काट देलन। सरकार कोशिश करत रही, शायद कोशिश करे वाले कबो हार ना होला। खंबा सिंह, आज के दिन बड़ा मनहूस बा और ऐसा लागता कि अपना पॉकेट से ही एकरा के चाय नाश्ता करावे के पड़ी। और अगर मुर्गा से ज्यादा मसाला पे पैसा खर्चा होई तो चिकन खाए के प्लान कैंसिल कर देवे के चाहिए। अरे खंबा सिंह, खत्म कर दे एकरा के। ना रही तेल और ना बरी दिया। अरे सीधे खचाक से मरले पे का मनोरंजन हुई सरकार? सरकार सही कह रहल बानी, कुछ मनोरंजन के इंतजाम होके के चाहिए। तू लोग के विचार का बा? क्या चाहते रहे तू लोग? पहले ही ब्रह्मचारी के ब्रह्मचर्य तोड़ा, जैसे एकर जिंदगी झंड हो जाई और चिड़ैया के पाख नोचला। ना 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 भाई, ये सब मत करा। ठीक कह रहल बाड़े। और एकरा के मेनिका बना एक बा, एकरा के मेनका बना दा। ना ना, हमरा से ये सब ना होई। ना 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 के हाँ में कन्वर्ट करा। इतना टाइम नहीं खे बुझाइल। और हाँ, आज तब ब्रह्मचर्य टूटी। अरे ना, और टूटी ना, टूटी फूटी और पता ना काका लूटी। ठीक बा, ए विश्वामित्र खातिर ई मेनका कुछ भी। का भाई? कुछ भी नहीं की भाई। ई विश्वामित्र डोलस चाहे ना डोलस, लेकिन ई मेनका हमार दिल डोला दिले बिया। कहाँ नाक बा, कहाँ आँख बा, कहाँ हाथ बा, का चाल बा रे। बचाओ बजरंगी, लड़की की इज्जत बचाओ। चल हमारे साथ है। के बजरंगी की तोहर जवानी हॉस्पिटल के सामने खड़े होकर फूफू कर रहा है। बीबी बीमार है, अंदर है। क्या हुआ भाभी को? वही औरतों वाली बीमारी। औरतों वाली बीमारी? खर्चा इतना। सिगरेट कितने की? 10 रुपए की। 10 रुपए की?
और जेब में कितनी पड़ी? एक और है। मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन बीवी को मौत से बचाने के लिए पैसे नहीं। क्या बक रहा है? ये देख, मौत लिखी है इस पे, मौत। और ये सैनिटरी पैड पे जिंदगी। हंस मत। 2 सिगरेट के पैसे से भाभी को ऐसी खतरनाक बीमारी जो महावरी के वक्त गंदा कपड़ा इस्तेमाल करने से हो सकती है, उससे बचा सकता है। और सिगरेट ना पीने से अपने आप को भी खतरनाक बीमारी से बचा सकता है। यानी कि मौत के पैसे से 2 जिंदगी खरीद सकता है तू, एक अपनी और एक अपनी बीवी की। सोच अब हंस। हीरोगिरी ये पीने में नहीं है, ये देने में। तोहरा से एगो काम ढंग से नहीं किया होवत। नाम के हीरो हवा, काम के एकदम जीरो। एक चांस हमरा के दे दी, लेकिन ई बार ना कमाल के सीन दिखाई। और कसम खाता नहीं। पैसा भी हमार खात बाड़ा और कसम भी हमार खा लेला। खाली खैबा की कुछ करबो करबा। बस एक चांस दी हमरा के। ठीक बा, एक चांस देता नहीं। फेल हो गई ना तो तोहार सारी एक्टिंग तोहार पिछवाड़े में। ना हम सब समझ गए नहीं, सब समझ गए नहीं। एक मौका। जान कोई रूपदूत विशेषा, ताही राखी कपीस पहियाए, समाचार सब ताही सुनाए, कह सुग्रीव सुनू रघुराए। आओ मिलन दशानन भाई, कह प्रभु सखा बूझे कहा, कहिए कपीस सुनो नरनाहा। जनी न जाए निशाचर माया, भेद हमार लेन सट आवा, रखिए बांध मोहि असभावा। बजरंगी जी। जय श्री राम, श्री राम। दूर होके बात करा। शांत शांत शांति। हम जाना तानी तू हमरा कारण बहुत परेशान बड़ा ना, लेकिन अब हम तरह के और परेशान ना करब, ठीक है? अचानक हमरा ऊपर इतना मेहरबानी, प्रोग्राम में कोनो परिवर्तन भइल बा का देवी? बस कुछ ऐसा नहीं समझला। हमार पहल का प्रेमी विदेश से वापस आ गेल बा बजरंगी। इससे पहले कि मामा के कुछ भनक लागे तो हमनी लोग के कोर्ट मैरिज करवा दा। ओकरा बाद हमनी के यहाँ से हमेशा हमेशा खातिर दूर चल जाई। आज से तुमरा के कुछ कर दे। राम राम, जय श्री राम, जय श्री राम। तुम्हारी हृदय परिवर्तन देख के हमार मन गदगद हो गई। पहले ही बला त जाए, फिर दूसर की चुड़ैल के भगाए के जुगाड़ त लगिए जाई। बजरंगी जी का सोचता नहीं? कुछ ना। हम तोहार प्रेमी के बारे में सोच रही बनी। कहाँ मिली है वो? उस सब हम तारा के बाद में बता दे। जाई? हाँ जाई। अच्छा सुना, कल सवेरे तक बता दे बुका। आज रात में ही बता दे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बजरंगबली, बजरंगबली तोहार कृपा बरस गई। जय बजरंगबली। भांजा मामा, सब काम के छोड़ा। ई जो घर में 2 गो जिंदा मुसीबत बिया ना, ओकरा के भगावे के प्लान बनावा। बहुत बड़ा मुसीबत बाई, एकदम सीरियस हो जाए के बा। कहे के मुंडी पे चढ़ के नाच रहल बिया। आए नहीं चाय। अब तारा के हमरा संगे मोहब्बत के गाड़ी आगे बढ़ावे के बा। हाँ बा, लैला मजनू के पीछे छोड़ देवे के बा। अरे इमोशन के थोड़ा कंट्रोल करा, पहले मेन बात सुन ला। तारा के ई जौन मुसीबत बिया ना घर में, श्वेतवा, ओकरा भगावे में हमनी दोनों के मदद करे के पड़ी। करबू? एकरा से पहले उनकरा के घर से भगावे के इंतजाम करा। मतलब कि मेनकावा तो ये घर से चलिए जाई, कौनो ना कौनो दिन श्वेतवा के भगावे के पड़ी। उ का है ना कि श्वेतवा की याददाश्त गईल बा, ओकरा खातिर डॉक्टर के जरूरत पड़ी। कौनो डॉक्टर के इंतजाम करा। ए बजरंगी, डॉक्टर के बुलाओ। मामा के ना, डॉक्टर के बुलाओ। लेकिन हम तो इस शहर में नया बनी, हम कहाँ से बुलाए डॉक्टर? कुछ नहीं खे भइल बाबूजी, हम ठीक बनी। अरे तो डॉक्टर के करा खातिर बुलाई? अरे जीजा जी, श्वेतवा के भगावे के बानू, तो डॉक्टर के बुलावे के पड़ी। पर इलाज करी, न भागी। ओकनी के भगाई खातिर डॉक्टर के बुलाई के पड़ी। बजरंगी, आई एम थिंकिंग। ओके। बजरंगी, आई एम थिंकिंग। बजरंगी, बजरंगी, आई एम थिंकिंग। ओके। बजरंगी, आई एम थिंकिंग। बजरंगी, आई एम थिंकिंग। बजरंगी, आई एम थिंकिंग।
दियाला बाकी पेंडुलम बाहो। ए, चुप। डॉक्टर के बा रउआ इलाज के करता रउआ हम करता नहीं तो चुपचाप जबान बंद करा बुझाई। ओरिजिनल पेंडुलम लेवे के बा तो हॉस्पिटल जा का और नकली चाहिए तो फिल्म वालन के पास जा बुझाई। इलाज करी ना। हाँ तो शांति से बैठा ध्यान से देखा ध्यान से देखा। आर हलवा सोच याद करा। आर हलवा आर हलवा आर हलवा आर हलवा आर हलवा आर हलवा आर हलवा। हम शादीशुदा हई, आज हमार सुहाग रात है। हम सस सवर के अपन फूलन से महकत बेडरूम में जा रहल बानी। हमरा के केहू डिस्टर्ब ना करे। सुहाग रात है, घूंघटा उठा रहा है कोई। बहुत सही जा रहा बिया। हाँ चला। ओके। हम कितनी बार कहनी हमरा के केहू डिस्टर्ब ना करे। दुल्हन वही जो पिया मन भाई। अरे तो गिर गई। तो फिर अरे मर गई का। ध्यान से सुनो सब लोग। अगर इनकर याददाश्त वापस लावे के बाद तो सुना सुहाग रात के नकली नाटक करे के पड़ी और ओकरा खातिर एगो पति चाहिए। पति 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 मिल गए पति हमरा के एकदम। ई पति बने के लायक एकदम सुटेबल बा। ई का बात भइल भाई? जकरा देखो ओकरे नजर पहले हमरे पे पड़ जाला। मामा भी तबा। मामा मामा कहाँ गई? एगो कैंडिडेट था भाग ना। यही के पकड़ी एकदम सही मामा मामा का भाई ई बतावा कि ई बाबुनी के नकली पति बन के एक याददाश्त वापस लावे में मदद कर सकेला? ना। हाँ ना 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 हाँ ना। अरे बुआ गोड़ छू के प्रणाम। तू क्या गेलू? हाँ हाँ हमके जैसे पता लागल हम भागत भागत चली गई हो। एकदम ठीक कैलू। आ जान तड़ू तोहरे मामा के चपले चपले मार के दिमाग सही कर देनी हो न तो हेने आव बतावा भला हमार फूल जैसन बेटी के उ मुझौसा आदमी से बियाह करावत लोग। ई कमरा के करा खातिर सोच रहल बा उ हमरा बेटी खातिर। हम बतावा तानी इनके खातिर और के करे खातिर यही तो बाड़ी अकेली दुल्हन मंजूर आ गई। हमार भतीजी अपना बड़ घर में रही हम तो अभी यही जा रहो। ई के हो? इहे तो हवन ई घर के मालिक बजरंगी बाबू। आज रात सुहाग के दुल्हा इतना सुंदर गबरू जवान हमार दामाद बनी है। बाबूजी बाबूजी का भइल? हमरा से सब नौटंकी ना होई। बेटा तू कब नौटंकी में काम करे लगला? अरे मजाक छोड़ी बाबूजी। दूधू को लेकिन के साथ भला एक आदमी एक रात में एक साथ सुहागरात कैसे मनाई? सारा टेढ़ काम हमरे जिम्मे। हाँ बेटा अगर तू दू लड़कियन के घर से बाहर निकाल चाहता रहा तो तोहरा के ये सब करे के पड़ी। दूर के सोचा। अरे कहाँ जाता रहा? सोचे खातिर। अरे घर में सोच। सुहाग रात घर में मनाए के बाहर ना। हाँ ना बाबूजी हमरा से सब काम ना हुई। हमरा के माफ करी। हाँ ना हुई ना। हे भगवान। तो ठीक बा तोरा के उदय भान के बिटिया के साथ शादी करे के पड़ी। रास्ता दूगो बा तोरा के एक चुने के पड़ी। आयो
शर्त पे शर्त, सस्पेंस पे सस्पेंस, नाटक पर नाटक। ठीक बा, नाटक तो नाटके से ही हम तैयार बानी। तैयार बा? हाँ हमू तैयार बानी। अरे तू क्या करबा तैयार होके? बात तो हर थोड़ी हो रल बा, बजरंगी की हो रल बा। तब बजरंगी कुछ सोच समझ के ही ना तैयार होकल हो, यही से ना कह देनी हो कि हमू तैयार बानी। ठीक कहनी हो कि ना? हाँ मामा, तू ठीक कहत बड़ा। तैयार बानी। हाँ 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 ना। अरे अरे हाँ कहाँ? अरे भगना जहाँ गइल बा वो देखे के न पड़ी कि कहाँ गइल बा। हाँ हाँ अरे जो पगला गइल बारे। अरे भांजा अबले तैयार ना होगला हो। मजाक मत करो मामा। अरे हम जाना तानी ई घर में सब लोग तहार ब्रह्मचर्य तोड़वावे के कोशिश में लागल बा। सबसे ज्यादा शक हमरा के आपन जीजा जी पे हो रहल बा। हाँ भाई उहे सबके साथ मिल के पतंग उड़ा रहल बड़े। अभी अकेला मामा कतना मदद करी भगना। तब का कर जाओ मामा? लोटा में समंदर काहे न समा जाए, लेकिन ब्रह्मचर्य टूटे के ना चाहिए। कुछ बतेवा कि बिन पैंदी के बात करबा। मामा कुछ ऐसा सोचा कि बात दूर तक जाए, लौट के ना आए। हाँ, हम का सोचले बानी जरा ध्यान से सुन। सुहाग रात में एकरा पहले कि दोनों लड़कियां गिलास में दूध लेके तरह लगे आए, हम सोचले बानी कि दोनों गिलास में नींद के गोली मिला देब हम। हाँ, जगह पी के हम बेहोश हो जाई, अब बेइज्जत हो जाई। बहुत बढ़िया आइडिया बा, बहुत बढ़िया। बात के मीनिंग जरा ठीक से समझल कर। हमरा कहे के मतलब ई बा कि हम चाहतानी कि तू दूध पी के बेहोश हो जो। ओकरा बाद का हुई? न तू हिलबे, न डुलबे, न एन्ने करबे, न ओन्ने करबे, त तहार ब्रह्मचर्य जीवन नष्ट कैसे होई? मामा तू हमरा के दूध पियावे के फेरा में काहे बड़ा? ओकनी के कहने के पिला देता ना नींद खुली ना खुरापात करिया है ना। हम बोला तहार जनरल नॉलेज थोड़ा कमजोर बा। सुहाग रात में लड़की लोग के दूध पिए के परंपरा नहीं खे यार। तका पियली सन मरद के खून। बट हम जाता नहीं सुहाग रात खातिर स्पेशल दूध बनाए खातिर। ऐसन घोटब कि दोनों लड़कियां ओमे घोटा जाए। अब हम कुछ न जानता नहीं, जैसन जैसन तय भइल बा वैसन वैसन होई। बस अब कुछ न सुनब बस। मामा बयालीस गो मेडिकल शॉप देखला के बाद ही नींद वाला पाउडर मिलल बा। अब होई असली लीला। श्वेता, हम तोहरा लोग के आगे मदद की गुहार एक खातिर लगवले रही कि हमार बेटा ब्रह्मचर्य के नशा छोड़ के गृहस्थ आश्रम में प्रवेश करे। लेकिन जब वो तोहरा पास आवे लागल तू ओकरा से दूर काहे हो गइलू? यही से कि बात हद से आगे ना निकल जाए और हमरा बीच में शरीर के सौदा ना भल रहे। तू तो कहत रहलू ना कि हमार सारा कर्जा उतार देबू। कर्जा और एहसान में बहुत फर्क होला। कर्जा चुकावल जा सकेला, लेकिन एहसान चुकावल मुश्किल होला। रहुआ कहीं तो जान हाजिर है, लेकिन इज्जत देके हासिल कल गल जिंदगी कौना काम की सेठ जी? डुक चुक बाबा। मामा ओ मामा, अरे कहाँ बड़ा हो मामा? बाबा डिक बाबा ओ पक चिक डिक बाबा डिक बाबा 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 डिक चिक अकी ई राम राम हे हनुमान जी। जवान आदमी कल तक हमार ब्रह्मचर्य बचावत रहलन, आज हुए आदमी में अचानक ऐसा परिवर्तन। भांजा बैठा समझाओ तनी। बैठ देखा भांजा, हम समझाओ तनी। इंसान के ना जीवन में समय के साथ बदलाव क लेवे के चाहिए। अब देख हमरा के तो
गृहस्थ जीवन में प्रवेश मिल गइल बा। एगो अनुमान के अनुसार तहरा भी काल्हे राते गृह प्रवेश हो गइल होई। ई का करल बड़ मामा हमार गृहस्थ जीवन। हे हनुमान जी ऐसन का भइल होई काल रात में? हमरा कुछ याद काहे नहीं ख्याल बा? हमार याददाश्त के का हो गइल? हे हनुमान जी रोवे कुछ करी। याद आ गइल। का याद आ गइल? दूध के जगह जूस पिला के हमरा के तू फंसा देला। अरे तू मामा मत कम से मामा बड़ा भगना। जी राम राम श्री राम। हे हनुमान जी अब तू ही हमार रक्षा कर सकेला। लगता कि हमके ही कुछ करे के पड़ी। मामा तक कहिल लेकिन हम सच्चाई के पता लगा के रहा। हमके सच सच बताबो ई सब का नाटक चल रहल बा? अब जे हकीकत के नाटक समझे लागेला ओकर समझ के बारे में का कहल जाऊ? हमके कुछ नहीं के समझ में आ रहल बा। दू गो लड़कियन से टक्कर और दोनों लड़कियन के हमरा में आवे के चक्कर। एक के यादाश्त चल जात बा और दूसरन के साथ जाती हो रहल बा। हाँ दोनों के मुर्गा हम ही भेटात बानी। देखा तू हमरा के सही लेकी लाग रहल बाड़ू। हमके बता दो का सच बा? हम के हई? हम कहां से आइल बानी? हमरा के कुछ याद नहीं खे। अरे बाप रे जब से भेटाइल बाड़ू हम के हैं कहां से आइल बानी हमरा कुछ याद नहीं खे। एकरा अलावा भी कुछ आवेला तोरा? देखा हम बहुत परेशान बानी। हमके सब सच बता दा ना तो हम पानी में कूद जाए। हमरा तैरो ना आवेला। तो हमरा के कौन सा आवेला? और हाँ कूदे से पहले सोच लिया कि बचाई के। हाँ और हमरा से कौन उम्मीद मत रखिया। और वैसे भी आसपास के वो लौकत भी नहीं खे तब बचाई के। अरे कैसे लेके बाड़ू? हाँ अरे सुनो एक बार सोच लिया फिर बचाई के। सर हाँ बैठी बैठी। रोवा हमने के बुलावले बानी का? हाँ ओ शर्त के पैसा ला मेनका तोहार 50 लाख। थैंक यू। अब श्वेता बिटिया ना हम ना लेब। राहुल एहसान के बोझ कुछ तो हमरा ऊपर से हल्का हुई और ये हमार खातिर बहुत बड़ बात बा। राहुल बेटा शादी खातिर मान गई ला। ये बहुत अच्छा बात बा। बाकी भगवान के मर्जी। तोरा अंदर गैरत और ईमानदारी के भाव के हम सलाम करल चाहता नहीं। शाबाश खुश रहा। देखा बेटी तोहरा के कभी कोनो चीज की जरूरत पड़ी ना तो हमार दरवाजा तोहरा खातिर हमेशा खुलल बा। मेनका जी बजरंगी शादी करे खातिर मान गईले तो ओकरा खातिर हम एक पार्टी दे रहे बा। रात में हमरा घर में एगो पार्टी बा। हम चाहता नहीं कि तू दोनों लोग पार्टी में आई। तोहरा लोग के स्वागत बा। हम जरूर आई। बजरंगी ओ भगना। हाँ मामा। का भइल मामा? बजरंगी बधाई हो भगिना। अब तू हमरा जैसन ब्रह्मचर्य ना रह गइलो। जौन गति मोरी वही गति तोरी। जौन मन करे बोल मामा। तोहार बधाई के तुम अपना मन के सूटकेस में सहेज के रखा। कन्फर्म न्यूज बताई का हम अब श्वेता के साथे जिंदगी बितावल चाहतनी। अनु बड़ा अच्छा लड़की बिया।
हाँ। आ मौका देख के ना बाबूजी से बात करी हो। हमार दिल कहता वो मना ना करी है, अब मना कर देले तो हम बानी नु तार सपोर्ट खातिर। मामा होके तो तोहरा जैसन, अरे ई शकुनिया कंस मामा तो मामा जाति के नाम खराब कर देले बारन। वो दोनों के छोड़ देता, हम आदमी तो कामे के बानी ना का। अरे नाना शर्माई मत, खा के जाइए। ननकू। हाँ जीजा जी। इन्हें आवा। हाँ जीजा जी। बजरंगी कहाँ बा? अरे बजरंगी ऐजे मामा। हाँ आ गई बजरंगी। आवे में थोड़ा लेट हो गई। प्रियंका बिटिया इन्हें आवा। का हो गई लो? लेडीज एंड जेंटलमैन, ये पार्टी रखे के मकसद हम सभे रउआ लोग के बतावे जा रहल बानी। हमार बेटा बजरंगी और हमार दोस्त उदयभान की बिटिया प्रियंका के शादी के अनाउंसमेंट कर रहल बानी। बधाई हो, मुबारक होके। जीजा जी। बाबूजी। हाँ। हम रउआ से कुछ कहल चाहत बानी। का बोला ना बेटा? श्वेता से हम ब्रिजभूषण बाबू है आ रही है। अरे है नहीं आई। अरे बाबूजी अब हमरा के कुछ बोल ही नहीं के दिल। अरे भगिना बजरंगी, अरे बजरंगी तू दारू पी के आइल बड़े? अरे तो का गलत कहीं, जब ब्रह्मचर्य न बचल तो का लड़की का दारू का दुनियादारी। आओ बैठ। दारू इतना दारू पी के आइल बड़े की हमार मन हम दारू पीनी। तू तो कंफ्यूज बढ़ले बड़ा, हमरा के भी कंफ्यूज कर देले बड़ा। जिंदगी में इंसान के अकेला बढ़े के चाहिए, तोरा जैसन कंफ्यूज मामा ना चाहिए। का कहत रहला? तू हमार दूगो मामा बड़ा, माँ माँ। अरे तू तो एक को माँ के फर्ज न पूरा कर पैला। प्यार भी भइल तक केकरा से। अरे लेकिन प्यार तो प्यार होला ना भांजा। प्यार ऊंच नीच, जात पात, अमीरी गरीबी ये सब ना देखेला। काहे कि प्यार तो बस हो जाला। जीवन में चुप हो गई तो हर प्रवचन। इतना सासे इतना बड़ हो गई नहीं। अरे तुहार प्रवचन सुन सुन के, तुहार प्रवचन के चक्कर में हमार जिंदगी घन चक्कर हो गई। अब हमार प्रवचन सुना, प्रवचन ना डीसी। अब जहाँ हमार बाबूजी कहीं है वैसे हम शादी करब। अब बुझाइल मिस्टर ननकू? मामा ना ना अब बाबूजी हाँ हाँ, तू ना ना। चला अच्छा ठीक बा, तू चल अंदर चल। अरे अरे थोड़ा तुहार सहारा की जरूरत नहीं है। चला अरे। और हाँ एक और बात मिस हो गई मिस्टर ननकू। दुनिया में मामा और पजामा में फर्क होके के चाहिए। का होके के चाहिए? उहे का उहे फर्क होके के चाहिए। मामा और पैजामा में फर्क होके के चाहिए। नाउ यू आर राइट मिस्टर ननकू पजामा। नाउ यू आर राइट। नाउ यू आर राइट। दुनिया में मामा और पजामा में फर्क होके के चाहिए। लोग कहलन एक माई ही होली जी अपना बच्चा के साथ कब्बो न छोड़ेली, लेकिन तू तो हमारे साथ बचपन में ही छोड़ के चल गई। आज हम अपना आप के बहुत अकेला महसूस कर रहल बानी माई। बाबूजी हमार ब्रह्मचर्य तोड़वावे खातिर दूगो लड़की के घर में ले आइलन। मामा जी जेकरा के माँ बाप गुरु सब मन्नी, वो भी हमरा के धोखा दे देलस। उनका के सब पता रहे लेकिन हर बात हमसे छुपौलस। श्वेता भी हमार साथ छोड़ देलस। हम जाना तानी कि हम गलती कैले बानी। हम दारू पीले बानी माई। का करती, एक दारू ही हमार सहारा बचल रहे। हमरा के माफ कर दे माई, हमरा के माफ कर दे। बजरंगी और प्रियंका
ऐसन बा, हमरे दोस्त ब्रिजभूषण तिवारी के बेटा और हमार बेटी के शादी के कार्ड ह। तू बाराते आ जाइहा खाना खाए खातिर। ते हमरा के कितना पैसा दे ले रहे रे? 93,50,512 बस 1 करोड़ भी ना भइल। हाँ, एक बेर शादी हो जाए दे, फिर हम 2-4 करोड़ के मालिक तो ऐसा ही हो जाए। हाँ, और फिर सूद ब्याज के साथ तो हम 2-4 करोड़ तो ऐसा ही दे दे। हिसाब करवाला के कोनो भी बात पे कबो भी ओके ओकरा बात पर कोनो भी भरोसा न करे के चाहिए। प्रियंका, हम तोहरा से एक बात कहल चाहता नहीं। जी बोली। हम आज भी श्वेता से प्यार करेनी। तोहरा से शादी बाबूजी के मन रखे खातिर कहनी। हो सके तो हमरा माफ कर दिया। और हाँ, दुनिया में सबसे ज्यादा नफरत भी ओकरे से करेनी। हाँ बोली। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ? हमार बेटा बजरंगी कैसन बा डॉक्टर साहब? देखिए, उसका एक्सीडेंट होने की वजह से उसके शरीर में अंदरूनी चोट आई है, बट चिंता करने की कोई बात नहीं है। कुछ घंटों के बाद आप उससे मिल सकते हैं। मुझे आपसे अकेले में कुछ बात करनी है। अच्छा बेटी, तू लोग अंदर जो, बजरंगी के पास। जी बाबूजी। चलो। हाँ वो हाँ बोल सके नहीं। देखिए, एक्सीडेंट होने की वजह से वो बजरंगी कभी भी बाप नहीं बन सकता। अरे महाराज रहुआ कैसन डॉक्टर बानी? अरे तो सर्जरी करी, अंदर कुछ गड़बड़ बात होकर इलाज करी, पैसा कौड़ी की चिंता मत करी। देखिए भाई साहब, पैसों से सब कुछ खरीदा नहीं जा सकता है। कुछ चीजें हमारे हाथ में नहीं होती हैं, वो भगवान के ही हाथ में होती हैं। ठीक है, चलता हूँ। भलाई कैसे हो सकेला? गुरुजी के बाद कब्बो झूठ ना भय। गुरुजी कहत रहन कि बजरंगी के कुंडली में स्पष्ट योग बा बाप बने के। और ई का हो गई? अरे ई डॉक्टर का कह के चल गईलन। जीजा जी, गुरुजी के बात एकदम सही बा। रउआ याद करी उ दिनवा वाला बात, जब श्वेता के रउआ दोबारा पैसा देवे के कोशिश करत रहनी हो त का भइल रहे? जरा याद करी, सब कुछ क्लियर हो जाए। सेठ जी रउआ बुलावनी, कोनो काम बा? हाँ, कुछ खबर मिलल तो सोचनी हम खुद पूछ ली। कैसन खबर? यही कि तू गर्भ से बाड़ू। हाँ,
केकर खून है? सेठ जी, रउआ ये अच्छे से जानता नहीं कि हम कोनो भी काम करेनी अपन मर्यादा में रह के करेनी, और ये केकर खून है ये रउआ अच्छे से जानता नहीं। तुम्हारी समस्या के हमारा पास समाधान है, ले ला। जितना पैसा मन चाहे ले ला। इससे पहले कि ये समस्या बड़ हो जाए, गिरा दो। बस करी सेठ जी, रउआ हर समस्या के पैसा से तो लेनी। बिन बेहाई माई के समाज में कोनो जगह नहीं खे। ना तो इस समाज की चिंता हमरा के काल रहे और ना आज है, और अलबत् पैसा के। रउआ हमरा के एगो लालची लेके समझनी है। ई बात के हमरा के बहुत बड़ दुख बा, लेकिन रउआ के हमरा बारे में ज्यादा सोचे की जरूरत नहीं खे। हम अपन बच्चा के सहारे अपन पूरा जिंदगी काट दे, और ए मेरा और बेटा के नाम ना आई। और हाँ, रउआ समय को विनती करता नहीं कि आज के बाद हमरा के खोजे की कोशिश कब्बो मत करब। समधी जी, एकरा से बढ़िया बात और का हो सकेला? हाँ, रउआ खानदान के वारिस उ लड़की के पेट में पल रहल बा। हैं? अरे महाराज, पैसा के दाना चुगाई और अपना खानदान के वारिस अपना घर लेके आई। बस करी उदय भाजी। पैसा के मामले में राउर सोच और हमरे जीजा जी के सोच दम एक बराबर बा। केहू भी होके, कैसहू भी करके होके, पैसा फेंक और तमाशा देख। अरे 1 करोड़ रुपया के ऑफर दे ले बानी जा, सब ठुकरा देलस। कुछ मालूम बा? अरे वो पैसा के संगीत पर ना, प्यार के थपकी से पसीजी उ लड़की। हाँ जीजा जी, वो लड़की के साथ का करे के बा हमरा पे छोड़ दी। हाँ, हमरा पे छोड़ दी, फिर देखी हम का करतानी। श्वेता बिटिया, रउआ लोग यहाँ कैसे? तोरे घर गई नहीं तो पता चलल कि तू घर छोड़ के कहीं चल गई लो। बहुत खोजला के बाद हमनी के पप्पू मिलल। वो बतवले बा कि तू यही जा बाड़ू। हमरा के तोहरा से कुछ जरूरी बात करे के बा। सॉरी सर, अभी हम ड्यूटी पे बानी। श्वेता प्लीज, इनकरा के बहुत जरूरी बात करे के बा। ठीक है, आप लोग बैठी। हाँ आई ना, बैठल जाओ। हाँ तीन कप चाय और 3 ग्लास पानी रिसेप्शन पे भिजवा दी। बोली सेठ जी। बिटिया, तोहरा पिताजी के बारे में सुन के बहुत दुख भइल। ये सब कैसे हो गए? समाज के रीत, समाज के लोग के पता लागल कि हम गर्भवती बानी, तो वो हमार बाबूजी के ताना देवे लगले, और ये ताना उनसे बर्दाश्त न भइल, और उनका दिल का दौरा पड़ गई, और वो हमके अकेला छोड़ के चल गई। खैरी बात छोड़ी, बजरंगी बाबू की शादी हो गई। वो खुश तब बाड़े ना, सब ठीक तब आना। ना बेटी, कुछ ठीक नहीं खे। बेटी, तोहरा से एगो बात करे के हो। जी। हमके तोहार बच्चा चाहिए। ये कैसे हो सकेला? ये हमार बच्चा है, और ये हमरे जी के सहारा है। एकरा सहारे जीबू भी कैसे? बच्चा साथे रही तो तोहरा से शादी के करी? अगर बच्चा ना भी रहा तो एगो बाजारो औरत से के शादी करत?
रउआ करवाई नहीं का और जाई दी। अब हमरा के शादी करे की भी नहीं खे। बेटी तोहरा के जितना पैसा चाहिए उतना पैसा देब हम। जीजा जी रउआ फिर से पैसा के बात करे लगनी हो। हमरा के बात करे दी। जौन समस्या के समाधान लेके आइल बानी ओकर समाधान पैसा में ना लिखल बा। श्वेता तहरा के मालूम ना हुई 2 दिन पहले बजरंगी के एक्सीडेंट हो गई रहे। ना ना घबरावे के कोनो बात नहीं के। डॉक्टर साहब कहत रहलन कि सब कुछ तो ठीक बा लेकिन अंदरूनी चोट लगला के वजह से ऊ कभी ऊ तब बाप ना बन सकी है। सुन के बहुत अफसोस भाई, लेकिन इमे हम का करी? अपन घर के इकलौता चिराग के मांगे खातिर आइल बनी। ना ये कबो ना हो सकेला। हमरा के माफ करी। श्वेता हमनी तहरा आगे हाथ जोड़ा तानी। हमनी के घर के चिराग हमनी के दे दा। हम जाना तानी कि एक माई खातिर ओकर बच्चा से प्यारा दुनिया में और का हो सकेला, लेकिन वो बच्चा के भविष्य के बारे में सोचा। श्वेता बच्चा के भविष्य के बारे में सोचा। अब हमनी के वो बच्चा दे दा। श्वेता हाथ जोड़ा तानी। हमनी के घर के चिराग बा, इकलौता चिराग है। हमरा के कुछ समय दी। बाबूजी कॉफी। ई का सुन रहल बानी बाबूजी? रवा श्वेता के ई घर में ले आवे के सोच रहल बानी? आवा बैठा। हम सोचत नहीं के बल्कि फैसला कर लेल बानी। ओकरा पेट में हमार वंश के चिराग पल रहल बा। चिराग? ओकर बच्चा रवा वंश के चिराग? ऊ कैसे? ऐसे कि ओकरा में तोहर खून बह रहा। जवन सांच तवन सांच। माई बच्चा के खातिर ई घर में रहल उतना जरूरी बा जितना जिए खातिर सांस। आज तक अपना आप के छोड़ के केकर सुनी है। ले आई खुशी खुशी श्वेता के ही घर में ले आई, लेकिन हमरो एक बात कान खोल कर सुन ली। ना हम ओकरा अपनाए ना ओकर बच्चा के। बाकी रवा के जौन ठीक लगे वो करी। डॉक्टर के मुंह से ऐसा सच सुन के केहू भी ऊ करी ऊ समझी जे हम कर रहल बानी। बेटा रिश्तन के सीढ़ी बड़ा अजीब होला। सभे ऊपर चढ़ल चाहेला। हमऊ चाहत बानी समझे की कोशिश कर। हम जाना तानी कि रवा जौन ठान ले ले बानी उहे कर, लेकिन हमरो अपना बारे में सोचे के पूरा अधिकार बा। हम कोनो भी स्थिति में न श्वेता के अपनाए न ओकर बच्चा के। बाकी आपके मर्जी। ज्यादा चिंता मत करी बाबूजी। रवा जौन भी कुछ कर रहल बानी एकदम ठीक कर रहल बानी। ले आई उनकरा के घर में। जब बच्चा पैदा हो जाई और ई जब वो बचवा के देखिए तो इनकर मन अपने आप बदल जाई बाबूजी। और वैसे भी अपन खून के देख के इंसान के खून उबाल मारेला। हाँ बेटी खुश रह। बेटा तोहरा से जवन बात भइल उ सब ई स्टाम्प पेपर पर लिखल बा। इत्मीनान से पढ़ला और दस्तखत करता।
बच्चा के जन्म के बाद ऊपर तोहार अधिकार न रहे। ल का भाई विचार बदल गई का? साइन कर दो। वाह बतरंगी बाबू। चुप। आज केहू कुछ न बोली, आज सिर्फ और सिर्फ हम बोला। एकरा के कहल जाला समझदारी के सौदा। कीमत वसूले के कला त केहू तोहरा से सीखे। कितना में सौदा कहले बाड़ू अपना होखे वाला बच्चा के? 50 लाख। खुद के कीमत 1 करोड़, अपना बच्चा के 50 लाख। अरे अपना आप का तो बेच देलू, जौन बच्चा अब ले दुनिया में ना आइल ओकरा के भी बेच देलू। ऐसे अच्छा होत कि तू जिंदगी भर बांझ रह, तू कबो माई के सुख न पापो तू। लेकिन एवं तोहार दोस्त नहीं खे, कलयुग चल रहा है। श्वेता, हम तुम्हारी एहसान जिंदगी भर न भुला पाई। थैंक यू सो मच श्वेता। बिटिया, ब्रिजभूषण जी आपसे एक बात करनी थी। जी बोली। बच्चा कमजोर होने के कारण बच्चे की जान को खतरा है। 1 महीने तक बच्चे को माँ का दूध ही पिलाना होगा। बाहर का कुछ भी पिलाया तो बच्चे की जान को खतरा हो सकता है। ये आपकी ही नहीं, पूरी फैमिली की जवाबदारी है। थैंक यू डॉक्टर साहब। 1 महीने तक बच्चे को माँ का दूध ही पिलाना होगा। बाहर का कुछ भी पिलाया तो बच्चे की जान को खतरा हो सकता है। ये आपकी ही नहीं, पूरी फैमिली की जवाबदारी है।
जायदा इनकरा के ऐसा गिरल लेकी खातिर ही घर में कोनो जगह नहीं की। गिरल लड़की कैसन गिरल लड़की? ऐसन कौन गलती कैले बाड़े ऊ? हमनी के शादी के पहले बाबूजी से ऊ सब बात बता दिले रही। बाकी तोहर बाबूजी के दियल पैसा से 1 रुपया भी ना ऊ ले ली, बल्कि मेनका 50 लाख रुपया लेके एजा से निकल गई बाड़ी। इतना कुछ कहला के बाद भी तू इनकरा के गिरल लड़की कहत बड़ा? जे इतना सब कुछ छोड़ के भी अपन पुरान जिंदगी में लौट गई बाड़ी। कान के सुना लगा सच होला तो आँख के देखल के का कहल जाए। हम अपना आँख से देखनी है कि श्वेता बाबूजी से पैसा लेते रहे। बेटी ये है तोहर पैसा, एकरे बाद भी कुछ चाहिए तो हिचकिचाइया मत। तू हमार खानदान के वंश दे रहल बाड़ू। ठीक बा बाबूजी, हमरा के पैसा लेके कहीं जाए के बा, वहीजा पहुँचे खातिर आपन गाड़ी दे दी। हम कहा देता नहीं। खुश रहा बेटी। पैसा के का कहली ऊ हम नहीं जानत, लेकिन पैसा ले रहे काहे खातिर? पूछत बड़ा तो सुना, यह जाने खातिर आखिर पैसा के लेन देन के पीछे के कहानी कहा तो हम इनका पीछा कहीं नहीं। जी ये कहा? रवा खुद ही खोल के देख ली। अरे बाप रे, इतना पैसा काय खातिर? उदय भान के ब्याज देवे खातिर। लेकिन कर्जा तो उदय भान ले रहे, तो फिर रवा कहे चुका नहीं? रउआ आम खाई, गुटली गिने की जरूरत नहीं है। जय राम जी की। तो हम जाके हड़बड़िया सेठ से पूछनी कि श्वेता रउआ के कौन बात के पैसा दे रहल बाड़ी। तो हड़बड़ी सेठ बोलन तहर बाबूजी हमरा से कर्जा ले रहे। फिर जाके हम श्वेता से ये बात पूछनी। श्वेता के जवाब रहे, तू अभी घर के बहू बन गई बाड़ू, अब बजरंगी बाबू तो हर घर के दामाद। बजरंगी बाबू बड़ अच्छे इंसान बाड़न, भगवान करस तोहरा के उनकर भरपूर प्यार मिले। बल्कि हमरा के फक्र बा कि हम एजा से कुछ न लेके जा रहल बानी, बल्कि हम अपन यही जा अपन करेजा के टुकड़ा के छोड़ के जा रहल बानी। वाह बाबूजी वाह, रउआ वसूल और रउआ स्टाइल दोनों लाजवाब बा। रउआ एगो लड़की के अपन पतो इहे से नइखे स्वीकार करत, काहे कि वो नाचे गावे के काम करेली। तू ही का करू बेटी? तोर तबीयत ठीक बनू? रउआ चुप रही बाबूजी। हमार तबीयत भी ठीक बा, हमार दिमाग भी। हम जौन बोल रहल बानी उहो सब सोच समझ के बोल रहल बानी। ई सब बात तो हमरा के पहले ही बोल देवे के चाहत रहे। ई बात सच है कि हम ये घर में पतो बन के आयल बानी, सिर्फ और सिर्फ राउर जायदाद हड़पे खातिर। और ई सब प्लान रहे हमार पूजनीय पिताजी के।
और ई बात में कोनो झूठ और शंका नहीं खे कि हम बजरंगी से बचपन से प्यार करत रहनी और मने मन हम उनका के अपन पति माने लगनी। लेकिन श्वेता हमरा से कहीं ज्यादा आके निकल गई दी। जौन ऊ त्याग कर देली, कम से कम हम तो न कबो त्याग कर पाई। सच्चाई की किताब हम रउआ के सामने रख देले बानी। अब रउआ फैसला करी कि श्वेता और प्रियंका में से राउर पतों के रूप में के सही रही। तू ठीक कह रहल बाड़ू प्रियंका। हमरा से बहुत बड़ गलती हो गई। हम श्वेता के बहुत दुख देली, जेकर सजा भगवान हमार वंश वृद्धि की शक्ति हमरा बेटा से छीन लेलन। हम अपन गलती स्वीकार करतानी। माफी तो हमरा मांगे के चाहिए। अगर हम सही रास्ता देखले रहती तो हमार बेटी आज हमरा के आईना ना दिखाती। इस सही गलत के चक्कर में बहुत देर हो गई। हो सके तब हमरा के माफ कर दा लोग। चुप कहे बानी मामा जी, बोली कुछ। ई सब घटना तो रउआ आँखी सामने घटल रहे, तो चुपचाप गूंगा बहरा बन के काहे खड़ा बानी? अब रउआ अपन मन साफ कैली। श्वेता तोरा के कोनो धोखा ना देले बाड़ी। उनकर चरित्र पर कोनो दाग नहीं खे। हम तोहरे माफी के लायक त ना है, लेकिन फिर भी अगर तू हमरा के माफ कर सकेलू तो श्वेता हमरा के माफ करता। बाबूजी चलिए एजा से। हमने के अभी घर में कोनो जरूरत नहीं खे। आदमी दोपहर में भी जागेला ता ओकरा खातिर सबेर होखेला। प्रियंका कबहू रहे और अभी बा जमीन आसमान के फर्क होला। जौन इंसान अपन गलती के क्षमा मांगेला वो बहुत ऊपर उठ जाला। तो हर आंख में बजरंगी खातिर अथाह प्रेम देख ले बानी, तो यही जैसे कहीं ना जाइबू। लेकिन एगो मियान में दूगो तलवार कैसे रही? हम ही घर में तबे रहब जब तू रहबू, ना तो हम भी ना रहब। जब बयान दुगो तलवार रखे खातिर तैयार बा तो तलवार के एतराज होके के ना चाहिए का बाबूजी? हाँ बेटा, हम भी इतना बेवकूफ नहीं थे जे दो दो समझदार पतों से हाथ धो दी। हाँ, उर्वशी बच्चा हम रखे था। ला पकड़ा, ला संभाल के, प्यार से। तकदीर वाला बड़ा जे तोहरा के दूगो समझदार मेहरारू मिलन, और हमार पुतवा ई तो बाप से बड़ तकदीर वाला बड़ा, एकरा के दूगो समझदार माई मिलन। ननकू जी जीजा जी, हेने आवा। हाँ? हेने आवा। जी कहीं तोहार और उर्वशी के बारे में हमरा के सब कुछ पता चल चुकल बा। करा दी। अरे बरखुरदार, ले ला पुदीना। चलो ना मंदिर में आजे बियाह कॉल लेवल जाओ। चलो। हाँ। बरातियन के तो साथ लेके चला। अच्छा।